यो भाई छोरे, आज तो दो तरह के माणसां तै मुलाकात होई भाई। पहली तरह के माणस तो वो थे, बोल्या भाई सोमवारी मोस नहा के आवांगे भाई, इस तै म्हारे जो है ना पाप कट जांगे भाई, पितर राजी हो जांगे भाई, स्वर्ग में जावांगे सीधे। दूसरी तरियां के माणस थे भाई, जिनने बहुत बढ़िया कर्म कर राखे थे, वो न टोते टोते भाई 20 साल पुराने कर्मां ने टोते भाई आज भी माणस हांडण लाग रहे थे भाई। व्लॉग में आगे चाल के थम भी बताइयो भाई, थारे कौन सा आगे समझ में आया, पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। था भाई सोमवार का दिन भाई, तड़के तड़क उठते भाई अपने बालक बच्चे भी तैयार हो जाते हैं, तैनात हो जाते हैं, सारे के सारे खड़े हो गए थे भाई। लुगाई ने सब खातर अपना मर्जी का सौदा बना दिया भाई। कोई नाक चढ़ा रहा था, चाय पीऊंगा, कोई बोला कॉफी पीऊंगा। मैं जब कई माणस कट्ठे हो जां तो भाई एक बात के ऊपर सलाह बण के नहीं देती भाई। पहला तो भाई आइटम के ऊपर सलाह कोनी बणै भाई, उसके बाद टेम के रास्ते बण जा भाई। कोई सा बालक तो उठा था भाई 6 बजे, कोई सा उठा था 6:30 बजे, कोई सा उठा था 7:30 बजे। आता हूँ मखा भाई, म्हारे मामा का न्यू होया करता भाई, बहुत घणा बड्डा कुणबा होया करता भाई। के ज्ञान कर दे भाई, सवेरे सवेरे एक डेगची चढ़ा दिया करते बढ़िया चा की भाई चूल्हे के ऊपर, जिसका जी करै अपना पलिया भरो अर भाई गदड़ दे घाल ल्यो अपने कटोरा में, बेल्यां में। म्हारे आले दिन मखा भाई तू भी न्यू कर दिया कर भाई, एक पतीला तो चढ़ा दे चा का, एक चढ़ा दे कॉफी का, मंदी मंदी आंच पे उबले जाण दे भाई, जोण सा जोण सा उठे जा वो अपना पीता जा। तो लुगाई आड़े मेरी इस बात पे सहमत नहीं होती, बोला घणा तो घणी तीन चार बार बनानी पड़े, कित्ते कोनी आग लाग रही भाई, ताजा चा का ताजा ही मजा है भाई, बासी चा का के मजा होता। या बातचीत चलण लाग रही थी भाई, प्यारी बेटी का फोन आ जाता, बोला चाचा के करण लाग रहा? मखा बेटा ऐसे ऐसे करके सोमवारी मोस आज भाई, बहुत बड्डी मोस है, न्यू ज्ञान करिए भाई, खीर ख्यार हलवा किमे न किमे बना लिए भाई, तेरी चाची तो बनाण लाग रही है। परंतु बताती है प्यारी बेटी, बोला चाचा म्हारा तो कोई खाणिया ए कोनी। मखा कोई बात ना बेटा, गौ माता खा लेगी भाई, अपने पितर देवता खावेंगे भाई, बहुत जरूरी होया करे भाई, पुराने रीति रिवाज चलते आ रहे भाई, ब्रेक ना लाइए इनका। दे के अपनी प्यारी बेटी ने शिक्षा भाई मोस के बारे में, लिकड़ लेता हूँ भाई, बाहर तो रुक्का आ गया था, बोला पानी ले जाओ भाई, धर देता हूँ कैंपर भाई। स्यामी देख्या तो अपने सिवाच साहब बैठे होक्का भर रे भाई, जाके और दो दो घूंट होक्के की मारी थी। प्यारा बालक भाई लेके आ जाता, मिठाई सटाई लेके आ जाता, बोला जी मुंह मीठा करो। मखा भाई मैं तो करूँ कोनी, देख सवेरे सवेरे मन्ने तो राम के नाम कोनी है भाई, बाकी थम कर ल्यो भाई, देखण में जी सा आ गया मन्ने तो। आड़े सिवाच साहब धोरै होक्के की दो दो घूंट मारूं था भाई, दोनों के दोनों माणस टीका ताणे खड़े। मखा क्यूकर, के प्रोग्राम? बोला भाई हम तो जा रहे थे भाई, नहा के आए, पिंडारा नहा के आए हम मोस। मखा जी बहुत बढ़िया करे, इब तो पहले उल्टे भी आ लिए। लेकिन बोला भाई नहा के तो के आए हां भाई, अपने तीर्थ के भीतर पाणी कोनी था भाई, बाल्टियां गेला ड्रामां में घालण थे भाई, एक एक दो दो डब्बा गेर लिया, बस सोण सामण सा कर लिया। मखा चलो ठीक है जी, इतना ए भतेरा भाई, आपके तो पितर देवता तिरा दिया आपने। आड़े तो भाई सिवाच साहब ने भाई वापस चला जाता हूँ घरां पे, जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, मार के लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम भाई। इतना में लुगाई का रुक्का आ जाता है, बोला माणस चाल, चालांगे, लेट होण लाग रहा। मखा ठीक है भाई चाल लुगाई, रास्ता खातर ले ली भाई, रोटी टुक्का ले लिया, पितर देवताओं का भाई गौ माता मिल जाती है, ब्रेकफास्ट कराते हैं। फिर जैसे भाई दुकान पे पहुंचा अपना रखवाळ बादी का फोन आ जाता है, बोला जी न्यू न्यू करके जो फार्म हाउस लिया था, उसके कागज कुगज साइन होणे हैं, मैं आण लाग रहा हूँ। मखा कितनी देर में आओगा? बोला पुष्पा ने छोड़ आऊं, एक बार गाम में जागी। मखा लगदार क्यां खातर भेजा पुष्पा ने, जी ए कोनी लागा आड़े। तो बताती है पुष्पा, बोला जी किमे तो मेरा माणस पहले ए घाट राजी था, मन्ने भेज के ऊपर ताप और टांग अड़ाण लागे भाई। बताता हूँ पुष्पा ने, मखा भाई पांच सात सूट लेके आणे पुष्पा, तन्ने आड़े ते दे देंगे भाई, तो अपने तो बढ़िया सूट कित्ते कोनी पावैं तन्ने। लेकिन पुष्पा कड़े मानना थी भाई, उसने श्रृंगार पकड़ रखा था, झोला पैक कर रखा था। मखा ठीक है भाई राकेश, तू छोड़ आ, तू इसने बस अड्डे ते छोड़ आ, उसके बाद कर लें कागज कार्रवाई साइन। इतने में एक प्यारा भाई आ जाता है, बोला जी न्यू न्यू करके आपके साथ जो मानवेंद्र बिस्ला जी कमेंट्री करया करते, उनकी माता जी हमने पढ़ाया करते भाई, बहुत बढ़िया पढ़ाया करते भाई, कसूती याद आवै जा, आप धोरै नंबर हो तो नंबर दो मन्ने भाई, लगाता हूँ फोन अपने प्यारे छोटे भाई बिस्ला को। तो मौका पे किते न्यू न्यान फोन धरया होगा भाई, बिस्ला भाई ने ठाया नहीं। बताता हूँ प्यारे भाई ने, मखा जी कोई दिक्कत वाली बात नहीं, उसका फोन आ जाएगा भाई, जैसे फोन आओगा नंबर ले लूंगा भाई, अपना नंबर दे देता हूँ प्यारे भाई ने। मखा भाई नंबर आप तक जरूर पहुंचावांगे बिस्ला भाई की माता जी का। अरे ओड़े बढ़िया कर्मां तो भाई इस प्रकार ते माणस जाण्या जा है भाई। उसके बाद अपना सचिन आ जाता है, बताता है सचिन, बोला जी पेट में तो वाए गड़बड़ है, पथरी की समस्या। मखा चाल चालांगे, आज तो अपना बैदराज आ रहा है भाई, चाल लेके चलूंगा तन्ने बैदराज पे। परंतु आड़े बैदराज के भारी भीड़ हो रही थी भाई, लेके चला जाता हूँ, बुलाता हूँ प्यारे बेटे नन्हे शैतान ने। मखा के प्रोग्राम है? बोला फूफा जी न्यू न्यू पथरी का दर्द है। कोई दिक्कत कोनी, पथरी की दवाई तू ए बना देगा भाई, नाड़ी दिखाने की जरूरत कोनी। अरे मखा फिर भी न्यू ज्ञान कर भाई, मैं मार के आऊंगा दो दो घूंट होक्के की, इतने तू दिखा दिए भाई, नंबर आ जा तो ना तो हम उल्टा ले जावां, कोई आंट कोनी भाई, बीच में बाड़न की कोनी कहवां तन्ने। सचिन ने छोड़ दूं भाई आड़े बैदराज के क्लिनिक पर छोड़ दूं, उसके बाद लगाता हूँ रखवाळ बादी ने फोन। मखा कड़े के? बोला जी न्यू न्यू करके बारणा होक्का भरे बैठे हूँ भाई, बैठे थे होक्के की दो दो घूंट मारी थी भाई, कसूता अंधकोर आ जाता है। इतनी भूंडी आंधी थी भाई, जोण सा कुआड़ खुला रह गया ना तो कुआड़ पाटेगा भाई, कब्जे में तो पाट गया, चाहे भाई भीतर तै लिकड़या हो भाई, अपना थम्बोला का मह तै लिकड़या हो भाई, चाहे वेल्डिंग टूट गई हो। मन्ने भी मौसम का मिजाज देख के भाई झटपट अपनी गाड़ी भीतर करी। मखा बेरा कौन सा पेडा टूट के ऊपर आके पड़ा, खसमाने बन जाएंगे भाई। उसके बाद जाकर देखता हूँ भाई माता जी बढ़िया फन एंजॉय लेने लाग रही। जाकर ने पूछता हूँ माता जी पे, मखा माँ रोटी टुक्का खा लिया? बोला भाई मन्ने तो खा लिया। मखा ले मैं खा ल्यूं भाई, देखता हूँ भाई भीतर जाकर पतीला में खीर धरी पाई और भाई खीर के ऊपर कसूती मलाई आ रही भाई, हथेली इतनी मोटी। इतना प्यारा माल देखे पाछा अपने पे किसा डट्या जा था भाई, लेके आता हूँ अपनी थाली, गिलास, बेला लेके आता हूँ भाई, घाल लेता हूँ। पहला तो ऊपर ऊपर तै मलाई तार के भाई सारी की सारी मलाई घाली और फिर भाई जमा ठंडी ठंडी खीर हो गई थी भाई, गरम कोनी रह रही थी भाई, ना सीली रह रही थी भाई, अध बिचली थी, न्यू आई न्यू आई थी भाई, घाल के तीन चार कटोरे पी जाता हूँ खीर के। मखा के करेगा रोटां गेला माथा मार के, आज तो खीर का एंजॉय ले। तीन चार कटोरे खीर के पी के बैठे था भाई, आ जाता अपना प्यारा बेटा गोगल भी आ जाता और भाई कटोरा उठाए ल्याओ। मखा इसके भीतर के ल्याया? बोला जी मैं ल्याऊं दूध की स्याई बना के। मखा भाई चाला ए पाड़ दिया तन्नै तो। पेट में तो गुंजाइश थी नहीं भाई, लेकिन फिर भी पांच चार चम्मच तो मन्नै मारी ए। मखा इतनी दूर तै छोरा लेके आया, बालक बच्चे तो मन्नै मुश्किल खांदे लाग्गे थे भाई, पेट भर जाता, कसूता लोट जाता हूँ सोफे के ऊपर ए। मैं अपणा राखाल बादी का फोन आ जाता भाई, नींद की तैयारी पकड़ी थी, बोल्या जी ऐसे ऐसे करके भाई कागज साइन करणे भाई, ट्रांसफर होणा है यो। मखा ठीक है भाई, आऊँ हूँ भाई, लिकड़ लेता हूँ उठा के स्कूटी, सीधा पहुंच जाता हूँ राखाल बादी के दफ्तर में। ताता राखाल बादी बोल्या जी कागजां की तारीख होया करे भाई, न्यू न्यू पहले अखबारां में कढवाणे पड़े भाई, कई पचड़े करणे पड़े भाई, उसके बाद जो है ना अपणे 19 तारीख है भाई आखिरी, उसके बाद फिर दोबारा नए सिरे तै करणा पड़ा। मखा क्या तर भाई, 19 में तो घणे दिन रह रहे, कार्रवाई नै निपटा दे। जड़ा कापी कागजां पर साइन करणे थे भाई, किते फोटो लागणा था, किते किम्मे था, किते किम्मे था, घणे पचड़े थे भाई, सारे के सारे पचड़े निपटा के भाई भेज देते हैं एक भाई नै भाई, जो सा लेके आया था कागज कुगज। दा काम भाई अपणा निपट गया था। बोल्या भाई साहब लेके जाऊंगा कल चाहे परसों लेके जाऊंगा भाई, करा दूंगा आपका नाम ट्रांसफर भाई। करते हैं भाई का बार बार धन्यवाद भाई। उसके बाद राखा लग जाता है गद्दा गद्द भाई आग बनाने की तैयारियां में। धीरे धीरे करके भाई जैसे आग का धुआं उठता दिख्या भाई, एक एक करके माणस आणे शुरू हो जाते हैं। मखा राखे ताश तूस कोनी खेलदा? बोल्या जी बिजी हो रहे थे हम, इब तो अपणा इलेक्शन था ना सोसाइटी में, उस कारण तै बिजी थे, आज शुरू करांगे। तकरीबन 6, 6:30 बजे भाई सारी टीम कट्ठी हो जाती है ताशां आली भाई, सारे के सारे माणस मंड जाते भाई, मट्टा ए मट्ट ताश के पत्ते गेरते भाई। मेरे ध्यान में आ जाता, मखा चाल चालांगे दुकान नै संभाल के आवां, लुगाई के कर रही है। लेकिन जैसे दुकान में गया भाई, लुगाई नै तो अगला प्रोग्राम बता दिया, बोल्या माणस एक छोटा एग्जॉस्ट फैन और लगवा भाई, अपणा एग्जॉस्ट फैन की कमी है, कदे कदे सफोकेशन बण जा है। मखा लुगाई तू मन्नै ना टिकण दिए भाई, स्पेशल मैं तन्नै संभालण खातर आया था भाई, आते नया काम बता दिया भाई, चला जाता हूँ भाई, लगाता हूँ फोन अपणा भूप भाई नै। मखा भाई भूप आ जा, न्यू न्यू करके एक ताजा काम शुरू हो रहा है तेरे खातर। 6 मिनट के भीतर भाई भूप भाई पहुंच जाता, चौगरदे हांड फिर के देखता भाई कड़े के लोकेशन लगाई जा भाई, आखिरी में एक जगह पा जाती है, उसनै पैड़ियां का सहारा पा जाती है, बोल्या जी आड़ै लावांगे। अल मखा भाई तेरी मर्जी है भूप, तू जाणै तेरा काम जाणै, कड़ै के लाओगा भाई, उसके बाद देख लिए भाई कनेक्शन कड़ै बणेगा भाई, इसके तार तूर कड़ै के जांगे भाई, सारा सौदा देख लियो, ओपन में कुछ नहीं चाहिए। आकर नै भूप नै काम पे भाई सचिन नै मेरे तै रुक्का मार दिया, बोल्या जी कई ये नोट कट्ठे हो रहे हैं भाई, गले गले नोट कट्ठे हो रहे हैं, इनका के करणा? मखा भाई करणा के, बैंक आले भाइयां नै दे के आवांगे भाई, रबड़ चढ़ा के मन्नै दे दे। लेकर नै भाई ये गले होड़े सारे नोट लेकर लिकड़ने की तैयारी पकड़ी थी। लुगाई न्यू बोली चाल माणस चालांगे भाई, अपणा निर्दोष का घरबारी 9:30 बजे आओगा भाई, टेम होया था 9:15 बजे का, इतणा गोलगप्पे खा आवां। न्यू माणस भाई लिकड़ लेते हम गोलगप्पे की रेहड़ी कान लिकड़ लेते। और पाछै तो हमारा बहुत ही प्यारा भाई, बड्डा भाई नरेश पहुंच जाता भाई, मारता मेरे पास फोन, बोल्या कड़ै के है? मखा भाई न्यू न्यू करके दोनों नै चराण ल्या रहा हूँ। चराण का नाम सुणते भाई दोनों नै भूंडा मुंह बणाया, बोल्या हम के डांगर आं जो हमनै न्यू कहण लाग रहा चराण ल्या रहा हूँ। मखा लुगाई म्हारे कान न्यू ए कहा करां भाई, जै इस धोरै फोन करूँ नरेश धोरै, यो भी न्यू ए कह रहे। फिर भाई खा के गोलगप्पे भाई करके भाई लिकड़ लेते भाई। लुगाई न्यू बोली पहले तो मेरे मम्मी डैडी तै मिला के ल्या, बोर्ड मिला के ल्याता हूँ, उसके बाद बताती है। बोल्या मैं तो जांगी रोशनी जी धोरै। मखा लुगाई रात के 10, 10:30 बजे का टेम हो रहा है, इब के करेगी, बस सो गए होंगे अगले, लेकिन बताती है लुगाई। बोल्या मैं तो किमे न किमे सौदा घलवाऊंगी भाई, रोशनी नै कई सौदे घालणे आया करां, मखा न्यू ज्ञान करिए भाई, काली मिर्च जरूर गिरवाइए उसमें। लुगाई तो लिकड़ लेती है भाई रोशनी के घर कानी भाई, मैं चल देता हूँ अपणा घर कानी भाई। रास्ते में आ जाता है फोन अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं, उनके नाम हैं सुमित अहलावत, चिंटू शर्मा, सुनीता मलिक, संदीप पुनिया, AK Dhillon, Rohtas Bedwal और सुनील भारद्वाज भाई। आकर नै घरां पकड़ ली अपणी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।